टिप टिप बरसा पानी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल छत्तीसगढ़ी सीजी फनी जोन मा। अउ संगवारी हो, हर बार के जैसे मैं फिर एक ठे नवा वीडियो आप मन बर लेकर आ गए हूँ। अउ संगवारी हो, आप मन के तनाव भरी जिंदगी में हंसी घोले बर फिर मैं एक ठी मजेदार हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आए हूँ। अउ संगवारी हो, ये वीडियो हा भारी ज्यादा मजा आए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो संगवारी हो। अउ वीडियो शुरू करे से पहले संगवारी हो, मैं निवेदन करत हूँ कि अगर हमर ये वीडियो में आप मन ला मजा आही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लेहू। तो संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए हमन ला हंसी की दुनिया में चलना चाहिए। संगवारी हो, गाना सुनना सभी मन ला पसंद होथे। अउ संगवारी हो, कैसे लगही जब मैं आप मन ला कहूँ कि ऐसे गाय वाला मन के गाना ला आप मन ला सुनना है? कसम से संगवारी हो, आप मन ये गाना ला सुने के बाद गाना सुनना ही छोड़ देहू। त संगवारी हो, आज के वीडियो में मैं आप मन ला ऐसे ऐसे गाना सुनाए वाला हूँ, जेला सुने के बाद आप मन के हंसते हंसते लोटपोट होना तय हवे। त संगवारी हो, सबसे पहले हमन ला ये महिला के गाना ला सुना जाए। अउ ये गाना ला सुने के बाद संगवारी हो, मोला तो ऐसे लगत हे कि ये गात हवे कि हमन ला डरात हवे। अगर यकीन नहीं होही संगवारी हो, त चला गाना ला सुन लेवा। ਓ ਮਜਨੂ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਪੁੱਛਣ ਲੱਗਾ, ਤੇ ਤੂੰ ਕਿਉਂ ਰੋਨਾ ਯਾਰਾ? ਆਂਦਾ ਜਿਸ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਰੋਜ਼ ਹੀ ਮੰਗਦਾ, ਉਹ ਰਸ਼ ਮਰਿਆ ਹੈ ਹਮਾਰਾ। ਓ ਦਰ ਦਰ ਦੇ ਮੈਂ। रुको जरा, सबर करो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? अरे बस कर दीदी, रुलाबे का। ओकर बाद संगवारी हो, मैं आप मन ला ले चलत हूँ ये ड्यूएट सॉन्ग में। अउ ये गाना ला संगवारी हो, एक ठी हमर दीदी अउ एक ठी हमर बाबू भैया हा गात हवे, त यहू गाना ला सुन ले संगवारी हो, शायद आप मन ला भारी ज्यादा मजा आ जाए। हवा, हवा, ये हवा, कुछ तो लुटा दे, कहाँ गोले, हाँ गोले, जरा सा बता दे। अब उसका पता दे, जरा मुझको बता दे, मैं उससे मिलूं। अरे बस कर बाबू भैया, ज्यादा झन गा, मैं तोला बेस्ट सिंगर के अवार्ड दिला दूहूं। अच्छा। ओकर बाद संगवारी हो, हमन ला ये दीदी के भी गाना ला सुनना चाहिए, जो ह अपन मधुर आवाज में मधुर मधुर गाना सुनाए के कोशिश करत हावे। अउ ये गाना ह मजा आही संगवारी हो, त चैनल ला अभी के अभी सब्सक्राइब कर लेहू अउ शेयर भी कर देहू अपन संगी मन ला। तो सुना संगवारी हो दीदी के गाना ला। सब क्या छुपाऊं तुझे सीने से लगाना है, प्यार में तेरे हाथ से गुजर जाना है, इतना प्यार किसी से पहली बार आ रहा हो। ला ला ला। अउ ला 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 तो दीदी हा ऐसे गा दिस कि लगत हे बिल्कुल प्रोफेशनल सिंगर हवे। अउ ये दीदी के गाना सुने के बाद संगवारी हो, मैं आप मन ला एक ठी अउ दीदी करा मिलवा वाला हूँ। अउ ये दीदी भी अपन मधुर आवाज में मधुर मधुर गाना सुनाए के कोशिश करत हवे, एहू ला सुन लेवा संगवारी हो। अउ दीदी मन के गाना सुने के बाद संगवारी हो, मैं आप मन ला एक ठी नोनी दीदी के भी गाना ला सुनात हूँ। अउ यहाँ पर ये नोनी हा भारी सुर में गाए के कोशिश करत हवे संगवारी हो, त ये गाना ला भी सुना संगवारी हो। अउ ये नोनी ह तो गाना के साथ साथ नाचे के भी भरपूर कोशिश करत हवे संगवारी हो। अउ ये नोनी के गाना ला सुने के बाद संगवारी हो, मैं आप मन ला एक ठी टकलू दाऊ के भी गाना ला सुना देत हूँ। अउ ये टकलू दाऊ ह खेत में भैंसा के ऊपर बैठ के प्रोफेशनल गाय के पूरा कोशिश करत हावे संगवारी हो। त यहू गाना ला सुन लेवा संगवारी हो। झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा तेरी कसम। चंदा चुराऊंगा, तारे भी लाऊंगा, सूरज झुकाऊंगा तेरी कसम। और एकर गाना सुने के बाद संगवारी मोला तो ऐसे लगत हे कि ये ह एकर गाय के नहीं, जो हाथ में मलत मलत माखुर ला मलत हवे, ओकरे कमाल हवे। और देखा संगवारी हो, ये टकलू दाऊ हा गाना गाय के साथ साथ माखुर भी हाथ में मलत हवे। तभी तो मेरी जान दीवानी बनोगी, मुझसे शादी करोगी। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? और ये टकलू दाऊ के गाना ला सुने के बाद मैं आप मन ला एक ठी तारारारा दाऊ करा भी मिलवा देत हूँ, जो हर तारारारा गाना ला हमन ला सुनाए के कोशिश करत हे संगवारी हो। रंग लग खेलते, गुलाल लेके खेलते, बोलो तारारारा, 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 तारारारा। और एमन के गाना सुने के बाद संगवारी हो, मैं आप मन ला ले चलत हूँ सबसे बड़े मंच के गायककार मन करा, जेमन इंडियन आइडल के मंच में देखा काय गाना ला जज ला सुनात हवे। सा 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 रे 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 गा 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 मा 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 पा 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 धा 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 नी सा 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 सा। मेरी रूह का परिंदा फड़फड़ाए। एकर गाना सुने के बाद संगवारी हो, रूह के परिंदा फड़फड़ाए या झन फड़फड़ाए, हमन सब हाँस हाँस के फड़फड़ा गे हन। अब चला संगवारी हो, मैं आप मन ला रानू मंडल करा भी मिला दूं। जब सुर के बात चलतेच हे, त संगवारी हो, रानू मंडल के सुरीला आवाज के गाना ला भी सुन के जाहू संगवारी हो। अब रानू मंडल के गाना सुने के बाद संगवारी हो, मैं आप मन ला एक ठी धमाकेदार सिंगर करा मिलाए वाला हूँ संगवारी हो। और मोला पक्का यकीन है संगवारी हो कि एकर गाना तो आप मन ला पक्का के पक्का पसंद आही। और एकर गाना पसंद आही संगवारी हो, त मोर निवेदन है कि सब्सक्राइब कर लेहू चैनल ला और वीडियो ला शेयर घलाक कर दिहा संगवारी हो अपन संगी करा। ओ साहिबा, ओ साहिबा। तो मोला यकीन है संगवारी हो कि ये सब सिंगर मन के गाना ला सुनकर आप मन के चेहरा में एक ठी हंसी के चमक जरूर आए होही संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ संगवारी हो आप मन ला ये वीडियो बहुत ज्यादा पसंद आए होही। तो संगवारी हो, आगू भी इसने मजेदार वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी के अभी सब्सक्राइब कर लेहू संगवारी हो। और छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से ये वीडियो ला आप मन देखत हो संगवारी हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। और छत्तीसगढ़ के वासी मन से मोर निवेदन है संगवारी हो कि हमर चैनल ला भरपूर सपोर्ट करा। जय जोहार संगवारी हो, धन्यवाद।